नमस्कार दोस्तों, मैं गीत माखीजा आपके लिए लेके आई हूँ रीड सिंधी ग्रामर का कोर्स। लास्ट वीडियो में हमने पढ़ा था इस्तिलाह यानी मुहावरों के बारे में कि मुहावरे क्या होते हैं। आज हम पढ़ेंगे कुछ मुहावरों के बारे में। इस्तिलाह और उसकी इस्तिलाह जी माना। पहिरें नंबर ते आहे आसमान सां ॻाल्हियूं करणु, तमामु मथे वञणु, ओघड़ करणु, ॿिए जा ऐब ज़ाहिर करणु यानी दूसरों की गलतियाँ गिनाना या दूसरों को शर्मिंदा करना। अगर तगर चट थियणु, सभु कुझु नाश थियणु, सभु कुझु नाश हो जाना। अखियुनि में धूड़ विझणु, धोखो ॾियणु, धोखा देना। उबता टोपा ॾियणु, अढंगी हलत हलणु, उल्टे सीधे काम करना, उल्टा चलना, किसी काम के विपरीत कार्य करना। ॿर मेचणु, बराबरी करणु, बराबरी करना। ॿुटो ॿारणु, चङो नतीजो ॾेखारणु, किसी भी कार्य का अच्छा नतीजा देना। ॿबरनि खां ॿैर घुरणु, अजाई उम्मीद करणु, मतलब बबूल के पेड़ से बैर की उम्मीद करना, बेवजह की उम्मीद रखना है किसी से, ऐसा। ठीक है। पिंड कढी बीहणु, साफ़ इनकार करणु, मतलब किसी कार्य को करने के लिए बिल्कुल मना कर देना, साफ़ इनकार कर देना। पोल पधरा करणु, ऐब खोले छॾणु, मतलब किसी की गुप्त बात को खुला कर देना, बता देना, पोल पधरा करणु। पाणीअ खां अॻु कपिड़ा लाहिणु, अजाई तकड़ करणु, मतलब बहुत ज़्यादा जल्दबाजी करना। पाणीअ खां अॻु कपिड़ा लाहिणु, पानी आया नहीं उससे पहले स्नान के लिए रेडी हो जाना। पेट में कुआ दौड़णु, ॾाढी भुख हुअणु, पेट में चूहे दौड़ना, बहुत ज़्यादा भूख, बहुत तेज़ भूख लगना। पाणी विलोड़णु, अजाई कोशिश करणु। अब पाणी विलोड़न मतलब पानी को बिलोने से कोई मक्खन तो निकलेगा नहीं और उसको कुछ अपने को रिजल्ट नहीं मिलेगा। जैसे हम दही से, दूध से मक्खन निकालना है हमको, तो उसको बिलोने से, छाछ बिलोने तो ऊपर मक्खन भी आएगा, पानी को बिलोने से तो कुछ हमको रिजल्ट मिलेगा नहीं। तो ये बेवजह के करना है, क्या मेहनत करना है, अजाई कोशिश करणु। भॻीअ भरी ते हुअणु, तमामु ॿुढो थियणु। टोटा चॿाइणु, तकलीफ़नि में विझणु, मुसीबतों में डालना। टक मां वर लाहिणु, सिधो करणु, मतलब जैसे को तैसा मिलता है ना तब वो सीधा होता है। तो टक मां वर लाहिणु का मतलब यही है कि किसी को सीधा करना, सीधो करना, सिधो करणु। मुंहुं ॾियणु, साम्हूं पवणु, ठीक है, सामने बोलना किसी के, ओके। मुंह जो पुनो लहणु, शर्मिंदो, पुनो मतलब पन्नो हम बोलते हैं, भई मुंह जो पन्नो लाहे छॾेईसि हुनजो, त शर्मिंदो थियणु। मथां मुना हणणु, सख़्तु कोशिश करणु। मुंहुं मथे करणु, नालो कढाइणु, मतलब नाम रोशन करना। मखण जी सीख पचाइणु, तमामु ॾुखियो कमु सुधारणु। मुंहुं सुॼाइणु, रोअणु या कावड़जणु, मतलब रोना या नाराज़ होना। नूर निचोइणु, तमामु घणो लिखणु या पढ़णु। नूर मतलब आँखें, आँखें अंधी करना, भई बहुत ज़्यादा पढ़ना या लिखना। कंडा पोखणु, ॿियनि सां बुराइयूं करना, कांटे बोना, ठीक है ना, दूसरों के लिए बुराइयाँ या दूसरों के लिए मुसीबतें पैदा करना। किताबनि जो कीड़ो, किताबनि में घणो वक़्तु धारणु, ठीक है,